पूजन विधि केर बरस बी, सामान्य काल केर चौथा एतवार, जनवरी महीना केर 31 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मरकुस के लिखल अध्याय 1 वचन संख्या 21 से 28 तक। उमन कफरनहूम गेलाइ, जेखन आराम दिन पहुँचलक तो यीशु सभाघर गेलाइ और शिक्षा देते रहलाइ। आदमी मन ओकर शिक्षा सुन के ताज्जुब हो जात रहाई, कारण कि वो पंडित मन नियर नहीं मगर हक के साथे शिक्षा देवत रहाई। सभा घर में एक जन आदमी रहे जेके अशुद्ध आत्मा लग रहे। वो जोर से चिचिया लग, हे नाजरतिया यीशु, हमर संगे रौरे के का रौरे हमार सर्वनाश करेगा आई ही। मोई जानम कि रौरे के हरे की ईश्वर के भेजा पवित्र आदमी। यीशु ये कह के ओके घुड़कलाए, चुप रहा, ये आदमी से बाहर निकल जा। भूत वो आदमी के जिब जोड़ किए जोर से गरजते उकर से निकल गया। सोभे भकवाई के रही गेलाई और एक दूसरा के कहते रहलाई, ई का है के, ई तो नवा बरन के शिक्षा है के। वो हक के साथ कहें, वो अशुद्ध आत्मा मन के हो हुकुम देवेन और वो मन उकर हुकुम मानेन। यीशु के बारे बखाइन तुरते हैं गलीलिया देश के कोना कोची में फैल गेलाक। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु हमरे मन के शैतान के अधीनता से, चाहे शैतान के अधीनता से यानी बुराई के गुलामी से, बुराई के जकड़ से मुक्ति देवे, आजादी देवे के लिए आई रहाएं और आइज भी देवें। छोटका रूप में अगर कहबो, बुराई के ताकत उपरे यीशु के अधिकार और बुराई संगे हमार लड़ाई और जीत। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ बताइल की शिक्षा देवे में और आदमी मन से शैतान निकलायक में यीशु के पूरा अधिकार रहे। आदमी मन उकर शिक्षा सुन के ताज्जुब हुई जात रहा, कारण कि वो यहूदी धर्म के पंडित मन लेके नहीं मगर अधिकार के साथ शिक्षा देवात रहाएं। आज के पाठ अध्याय 1:22 अनुसार शैतान के ऊपर ओकर अधिकार के दर्शाई के आज के सुसमाचार पाठ कफरनहूम के सभागार में एक भूत लगल आदमी से भूत निकलाए के घटना के हमार सामने राखेल। वो आदमी के चंगई के देख के उकर अधिकार के बारे आदमी मन मुरुख ताजुब होई के कहलाए। वो अशुद्ध आत्मा मन के हो हुकुम देवेल और वो मन उकर हुकुम के सुनेन मानेन। अध्याय 1 वचन संख्या 27। जब भी यीशु यहूदी धर्म के पुरोहित चाहे पंडित नहीं रहाई, चाहे उकर थी ना पैसा के शक्ति रहे ना राजनीति के चाहे सेना के पावर रहे, तब भी आदमी मन उकर अधिकार के मानत रहे। वो मन जनत रहे कि उकर टीम दुनियादारी शक्ति चाहे अधिकार नहीं रहे, होले हो ईश्वरीय शक्ति चाहे आध्यात्मिक और नैतिक शक्ति रहे। यीशु की शक्ति ना धन संपत्ति से ना राजनीति चाहे सेना के चलते मौजूद रहे, मगर अपन देवाल उपदेश अनुसार खुद चले से खाली अपन एकला नहीं मगर दूसरा मन के चाहे समाज के भलाई के चिंता करके समाज सेवा करे से केखो दबाए और गिराए से नहीं मगर सुप कर मुक्ति लगिन अपन स्वार्थ के त्याग करे से। यखन भी हमरे देखिल कि हमार परिवार में, माई बाप से लेके कलीसिया और देश के सबसे बड़ अगुआ तक क्यों क्यों मान के आदमी मान आदर भक्ति से माने और क्यों क्यों मान के डार भाई से माने। जे मन के डार भाई से माने से मान के सोप खान दूसरा मन के डरवाई के, दूसरा मन के डरवाई डरवाई के हुकुम मनवाए पड़े। कारण कि आदर भक्ति से क्यों उमान के नी मानत रहा भाई का लगिन आदर भक्ति से नी माने ये लगिन कि उमान यीशु के नमूना धैर्य के अपन अधिकार के बिल्कुल व्यवहार नहीं करत रहा भाई हुई। सेकर से आयो आपा मन गांव और मंडली के अगुआ मन के सोचिक होता कि हमरे हमार अधिकार के कैसन व्यवहार करी, हमार अधिकार कहाँ से आवे, कहाँ से आवे, कहाँ लगिन हमरे के वो अधिकार देवाल जाए और केकर नमूना धैर्य के हमरे के वो अधिकार के व्यवहार करे चाहिए। का हमरे अपन अधिकार के खाली अपन फायदा लगिन, दूसरा मन के डरवाई के रखे लगिन, दूसरा मन के गिराए चाहे दबाए लगिन, बदला लेके लगिन व्यवहार करिल की भलाई सेवा और सुधार लगिन। आज के पाठ के दूसरा विषय है कि यीशु हमरे मन के शैतान के अधीनता से यानी बुराई के गुलामी से मुक्ति देवे के लिए आए रहाएं और आज भी आवेन और आते रहें। बुराई के ताकत मन जकर प्रतीक है कि आज के सुसमाचार में कहाल अशुद्ध आत्मा चाहे शैतान ईश्वर के राज के विरुद्ध काम करेला। यीशु अपन प्रेरित काम में भूत लगल आदमी मन से भूत निकलाए और वो मन के चंगा करे द्वारा शैतान माने बुराई के शक्ति संगे लड़लाए और आखिरी में अपन जीव उठान से एक वर्गी शैतान के हरवाई दिलाए चाहे उकर ऊपरे विजयी हो लाए। आज के सुसमाचार पाठ ये संदेश देवेल की यीशु और शैतान बुराई के बीच कोनो रकम के लेना देना नाखे, दुयो के बीच आकाश पाताल के अंतर है। पाठ में हमरे सुनली की कफरनहूम गांव में यहूदी मानक सभाघर में जे भूत लगल आदमी रहे से ये बात के स्वीकार करला। वो आदमी भीतरे ढुकाल अशुद्ध आत्मा यानी शैतान यीशु के कहलाक, ए नजरैतिया यीशु हमर संगे राउरे के का, हमर संगे राउरे के का। अध्याय 1 वचन संख्या 24 में लिखा है। सचमुच में यीशु और शैतान के बीच कोनो सामान्य विषय नाखे, कॉमन विषय कोनो नाखे। यीशु तो ईश्वर के भेजल सबसे पवित्र आदमी रहा है। ये बात के भूत खुद मानलाक, मोय जानन की राउरे के हरे की ईश्वर के भेजाल पवित्र आदमी। अध्याय 1 वचन संख्या 24 में लिखा है। भूत स्वीकार करें कि वो यीशु से उल्टा अपवित्र प्राणी है के यीशु शुद्ध आत्मा है काय बोले वो अशुद्ध आत्मा है के यीशु भलाई के महाशक्ति है काय बोले वो सो बुराई के महागुरु है के यीशु के राज सच्चाई के राज है के बोले शैतान के राज बेईमानी और घुसखोरी के राज है के पाप और दुर्नीति के राज है के यीशु शैतान के राज और शक्ति के नाश करके आबा ईश्वर के शुद्ध प्रेम के राज हमार माझे ठहराए के लिए आए रहा। इके शैतान हो अनजान से अपन गोइठ में स्वीकार करेल, ये बात के शैतान हो स्वीकार करेल। वो कहेल अध्याय 1 वचन संख्या 24 में, का रौरे हमार सर्वनाश करेक आई ही। सचमुच में यीशु शैतान के शक्ति के सर्वनाश करे लगे आए रहाए। यीशु अपन जीव उठान से शैतान के ताकत के चकना चूर कर दिलाए। एखन शैतान जो भी आहे मगर शैतान के बैटरी में 0 पावर है। जे मन विश्वास करें से मन के कोनो नुकसान करे वो नहीं पारी। एखन जे मन वो यीशु के जी उठान के ताकत के विश्वास करें, से मन के शैतान ना डरवाए परेल, ना बगड़ाए परेल, ना सत्यानाश बटे लेके परेल। मगर जब हमार विश्वास कमजोर हुई जाए तब जरूर शैतान हमरे के सत्यानाश बटे लेके पारेल। आइज लगिन हमरे भूत चाहे शैतान कहले गांव घर के भूत प्रेत मन के नी सोचा, जैसन की चोर देवा, चुरकीन, बूढ़ा भूत, टंगा पसा इत्यादि। मगर अपन जीव भीतरे हाजिर रहाल खराब शक्ति जैसन की खीस को, लोभ लालच, घमंड, हिसिंगा, अशुद्ध काम करे के इच्छा और जो बाहरे रहाल हमार बाहरे के दुनिया में रहाल माया मोह, दुनिया के माया मोह, ये है के बुराई के ताकत मन ई मन के सोचा और दुनिया के माया मोह है के घुसखोरी, बेईमानी, अन्याय, लड़ाई झगड़ा, अनबन, अशांति, फूट फाट इत्यादि। ये है के शैतान के छल कपट और धूमधाम कहल जाए। अगर हमरे सचमुच यीशु के चेला है की होले बुराई के कैसन साथ देवे पारिल। यीशु के चेला है की होले बुराई के साथ नहीं देवे चाहिए, उल्टा ओकर संगे लड़े चाहिए। लेके यीशु लड़लाए। हमरे तो दुनिया के बुराई और शैतानी के शक्ति के विरुद्ध लड़े लगे और शैतान के छल कपट से मुक्ति पावे के लिए स्नान दिन से हैं बोलाल जाइला। हमर बुलाहटी के यीशु के नमूना धैर्य के अपन जीव भीतरे पाप, बुराई, दुर्नीति और खराब काम करे के जितना झुकावा है और दुनिया में जितना पाप, दुर्नीति, अन्याय, अत्याचार, खराब धंधा है, उके विरोध करेगा, उके साथ नहीं देवेगा। अगर हमरे बुराई के जाइन बुझ के साथ देवेल, उकर संगे सहयोग करेल, उके अपन मन दिल में परिवार और समाज में राइज करे देवेल, होले हमरे हो अशुद्ध और अपवित्र बने और हमार समाज अशुद्ध और अपवित्र बने और हमार कलीसिया जरूर ओकर से भी ज्यादा अपवित्र बनी। सेकर से जब जब ईसन शैतानिक सोच हमार मन में जागेल, तब तब मने मन यीशु लेके काहे चाहिए चुप रह शैतान, मोर दिल से बाहर निकल जा। अध्याय 1 बचा संख्या 25 में लिखा है। जब कोनो खराब काम करते करते वो खराब काम के अभ्यास भयानक बढ़े, तब हमार जीव भीतरे वो खराब अभ्यास के चीर धरे, तब ये रकम के खराब अभ्यास गोटे शैतान के काम करे, शैतान के रूप धरे, तब वो साहस से और जल्दी छूटे वाला ना लगे, उकर से मुक्ति पावे लगे कठिन मेहनत करे पड़े। ये रकम के शैतान मन के गुलामी से मुक्ति पावे लगे यीशु के महाशक्ति ऊपरे विश्वास करे, नम्रता से ये रकम के भूत के निकलाए लगे यीशु के बेर बेर अर्जी विनती करे द्वारा भूत भागे पारेल। का हमरे बुराई ऊपरे यीशु के पूरा अधिकार आए, उके मानिल की, स्वीकार करिल की, विश्वास करिल की मानिल वाले ये कठिन रास्ता में चले तैयार रही की, कठिन रास्ता में चले तैयार रही की। पाप और बुराई से व्यक्तिगत तौर से मुक्ति पावे के अलावा हमार दूसरा गोटे के मिशन है कि हमार समाज के हम बुराई के शक्ति से मुक्ति देवे, समाज के हम मुक्ति देवे, जैसन कि बेईमानी, घुसखोरी, अन्याय, अत्याचार, निशाबाजी, अंधविश्वास इत्यादि से। यीशु लेके हमरे हम बुराई के शक्ति के नाश करके ओकर अधीन से आदमी मन के छोड़ाए लगिन और सत्यानाश के डर से वो मन के बचाए लगिन बुलाल जाइला। लड़ाई के मैदान तो दुनिया में लगले आए, लड़ाई के मैदान के देखो भलाई और बुराई, पवित्रता और अपवित्रता, ईश्वर और शैतान के राइज के बीच लड़ाई चलते रही। ये लड़ाई में हमरे छोट छोट तरीका और छोट छोट काम से हमरे भागीदार होवा। अगर उसन करे के लक्ष्य के मन में रखा बोले छोटे छोटे गोइठ द्वारा, छोटे छोटे काम द्वारा हमरे मन बुराई के विरुद्ध करे, बुराई के विरोध करे पारा। नमूना लगिन बुराई के विरुद्ध अपन आवाज उठाए द्वारा कम से कम का ये ठीक ना लगे, ये बेस ना लगे, उतने काहे द्वारा बुराई के साथ नहीं देवे द्वारा, बुराई के काम में सहयोग नहीं करे द्वारा, कोनो सभा और बैठकी में बुराई के बारे कुछ काहे द्वारा, कुछ सलाह, कुछ सुझाव, बुराई के विरुद्ध कुछ लिखे द्वारा। आजकल बहुत यूथ मन मोबाइल फोन में, व्हाट्सएप में नाना रकम के बुराई के बारे सुने, कम से कम 2-3 टू शब्द लिखे पड़ेंगे, इके मैं नी पसंद करो, इकर से मैं सहमत नाखो। हिम्मत है कि यूथ मन सोचा सबखान हेलो गुड मॉर्निंग कहे के बदले ईसन लिखे तानिक कोशिश करो। होले रौरे मन शैतान के राज के खिलाफ में लड़ाई में भागीदार हुआ, तब ईश्वर के राज जीती और दूसरा मन के हो ईसन करे सिखा। हमार समाज और अड़ोस पड़ोस में कौन कौन शैतानिक चाहे ईश्वर विरोधी शक्ति जोर शोर से काम करे, का हमरे मन ये शक्ति मन के साथ देविल, का ई मन से लड़ाई लड़िल, ई मन संगे लड़ाई लड़े बेरा जे असुविधा नुकसान संग साथी मन के हंसी ठटा साहेब और बुराई के साथ देवे के लगिन वो मन के दबाव के रोके तैयार ही की। जे बेरा अड़ोस पड़ोस और काम जगह के संग साथी मान पाप दुर्नीति घुसखोरी इत्यादि में शामिल होए के लगिन हमारे ऊपर दबाव डालें, तब हमरे साहस से उमन बटे झुकिल की, चाहे खुशी से राजी होविल की, हमरे केकर बटे आही, शैतान बटे कि यीशु बटे, केकर राइज बटे, ईश्वर के राइज बटे कि शैतान के राइज बटे। जवाब देव। बिनती, ये यीशु हमरे स्वीकार करिल की रावरे ईश्वर के भेजाल महापवित्र आदमी है की रावरे शैतान के छल कपट और बुराई के नाश करे के लगी ये दुनिया में आई रही और ये खन हो करे खोजिल। रावरे के महान अधिकार के स्वीकार करके हमरे पाप बुराई और दुर्नीति के सब ताकत मन के रावरे के गोड़ तरे समर्पित करा थी। अपन ईश्वरीय अधिकार से ये तमाम खराब शक्ति मन के नाश करूँ और हमरे मन के वो मन के अधीनता से छुटकारा प्रदान करो। आमीन।